नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई नारायण निराला। तो जी हाँ दोस्तों, फिर से एगो बवाल होखे वाला गाना विजय चौहान के रिलीज हो गईल बा, जौन एल्बम के नाम बा रसगुल्ला। त्रिमूर्ति वर्ल्ड म्यूजिक से गाना के रिलीज कईल गईल बा 8 घंटा पहले। 8 घंटा में 2 लाख प्लस व्यूज आ चुकल बा। ई गाना बहुत ही बवाल करता भाई लोग। जितना भी विजय चौहान के फैन बानी लो, ई गाना के जाके सुनी। त्रिमूर्ति वर्ल्ड म्यूजिक पर जाके ई गाना सुनी, जौन एल्बम के नाम बा रसगुल्ला। ई गाना बहुत ही जल्दी से ट्रेंड करता। ई गाना बहुत जल्दी से रसगुल्ला गाना के लिंक डाल देले बानी अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में, तो जाके सुन सकता रहो भाई। रसगुल्ला गाना के म्यूजिक दिले बड़न विकास यादव। और हमारा यूट्यूब पर नया बनी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करी। हमारे चैनल के नाम बा यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों, दिल से लव यू।